पराठा? हाँ। आपां पक्के दोस्त आं के? के बात रे पवन, आज या बात किस तरह बोली तन्ने? जय कृष्ण सुदामा के बाद में किसे का नाम आओगा तो पराठा और पवन का ही आओगा। चिंता ना कर तू। एक छोटी सी कहावत बताऊं हूँ। जो राजा परीक्षित था ना, वो बहुत न्यायकारी था। अर जिब कलयुग का प्रवेश होया, तो वो नाट ग्या, बोल्या अड़ै ना बड़ै भाई, उनने राजन कितै जगह दे, उसकी बुद्धि बैठ गया। तो इस तरह तेरी बुद्धि पै जै मान ले कलयुग बैठ जा अर मेरे पै मुसीबत पड़ जा, तो मेरा साथ देगा? बेरा के है, कहोड़ी तो बात होया करे, अर दियोड़ा साथ होया करे। जै तेरे में कदे भी किम्मे भी परिस्थिति हो ने, तो अजमास के देख लिए, तन्ने दिखा ए दूंगा, बताऊं कोनी। देख फराटा, मैं तो एक बात जाणू हूँ, जो माँ का, भाई का, बाप का रिश्ते जो हो हैं ना, वो तो बणावै परमात्मा, लेकिन दोस्ती का रिश्ता आपां खुद चुणां। Our new कोनी कहा, कदे कदे भीड़ पड़ेगी, कदे मौका पड़ेगा, तो अजमासणा तो के है, मन्ने विश्वास है तेरे पे। मन्ने इसा लागे है, सच में तेरी बुद्धि पे कलयुग बैठ लिया। अरे ल्या के नीचे तो मैं इसका लठ बिठाण आला हूँ। के तो अपनी सीधी बात कर ले। चल आजा, चालांगे तो। आजा। हनुमान, राम राम भाई। राम राम भाई साहब। होगी साफ सफाई? हाँ। दिवाली का त्योहार आ गया इत्ते, हैं? हाँ, 20 एक दिन रह गए बस। माल मूल की तैयारी तो फुल बैठा दी तन्ने, हैं? ना भाई, यो तो रोज लागण आला माल है। दिवाली का सीजन खातर तो मन्ने तीन चार हलवाई बिठाणे पड़ेंगे। हाँ, इतने हलवाई मेरे धोरै बैठेंगे भाई, क्यों दोनों की दुकान बराबर सी चाल रही सै। अच्छा, मिलावट मिलूट की के सोची तन्ने? मतलब? अरे वो दिल्ली तै माल मूल सेंट सुंट आला कर दे मिलावट, के बेरा पाट्टै किसे नै, पूरे साल भर के रुपये जुड़ जाएंगे। अरे भाई, तू पागल हो रहा है के? 2 रुपया खातर किसी की जिंदगी तै खिलवाड़ करेगा? शर्म आनी चाहिए तन्ने। दो आने कम कमा लूंगा, फिर धोखा नहीं करूंगा। अरे व्यापारी आदमी हां आपां, हमने तो पैसा तै मतलब होना चाहिए, हमने और किसे तै के मतलब सै भाई? भाई, जो कर्म आड़ै करांगे ना, वो आड़ै भुगत के जाणा है। अच्छे करांगे तो ऊपर अच्छा हो जाएगा, और बुरे करांगे तो आड़ै भुगतना पड़ेगा वो। मेरी बात कोन्या मान्नै, बाजार के सारे दुकानदार मान गए। आखिरी फैसला तेरा यो? हाँ, मेरा आखिरी फैसला है। मर तै सुसरे, तेरे भले खातर आया था मैं। भाईचारा निभाया था आज ती तेरे गैल, पर ये दुश्मनी निभाऊंगा। दुकान चालण कोन्या दूं, चाहे आधे रेट में बेचनी पड़ जियो मन्ने मिठाई। भाई, जो किस्मत में होगा वो ही मिलेगा। तेरा चलाण ना चलाण तै किमे फर्क कोनी पड़े। अच्छा। ईमानदारी का खाणा चाहिए। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। कितनी एक बार समझावां तन्नै, ये उल्टे पंग्यां में पैर देणे छोड़ दे। Our new बता, पहली बात तो जुआ सट्टे खेलणे गलत बात सै, अर जै खेल भी लिया तो उनके पीसे दे। माँ, ये दो नंबर के काम हो नै, इनका हिसाब किताब राखणा जरूरी कोनी होंदा। हो रहा हिसाब किताब, मन्नै उलाहणे नहीं चाहिए, ना तेरे गट्टां नै तोड़ दूंगी, बता दी बस। बिगड़ता है दिन ब दिन। कोई तो न्यू सोचै, ले स्याणा हो गया, मन्नै सारा मिलेगा, अर तू उल्टे पंग्यां में पैर दे जा है, म्हारा सिर फोड़ने तैयार खड़्या सै। बात सै, क्यों छो मारी है छोरे के ऊपर? और के इसकी आरती तारूं, इसे काम करेगा तो छो मैं आऊंगी। फिर के कर दिया, जवान खून सै, इब बर्बाद ना करेगा तो कद करेगा फिर? अड़बाद कहो सो, बालक ना रह रह्यो, जुए सट्टे खेलण लाग गया और ऊपर तै अगले गेला मारपीट करके घर आ गया। अरे, सही ढाला फोड़ के आया कि नहीं अगले नै? बाबू, कति तसल्ली तै जी ला के तोड़ के आया हूँ। वो तो साला के रुपये मांग लेगा इस जन्म में मेरे पे। शाबाश, या ही उम्मीद थी मन्नै तेरे तै। आगे ना, छाती चौड़ी कर दी तन्नै मेरी। बाप सै के दुश्मन सै इसका? जंग ना जीत के आया यो, अगले का सर फोड़ के आया सै। समझाण की बजाय उसनै दूणा बढ़ा देण लाग रहे हो। या ही बात तो मैं तन्नै समझाण लाग रहा सूं। कम तै कम नू तो सोच, पिट के ना आया। पिट के ना आया, ये पिट के आया है, कल नै पिट के भी आ जाएगा। अरे एक सै यो हाथ में लेण नै टिंगर, इसनै ये शिक्षा दोगे के? किमे अच्छी बात बताया करो ज्ञान की। तो जा बेटा, या तन्नै बैंटती रहेगी, एक लोटा दूध का पी लिए रे। क्यों जाड़ पीसे 24 घंटा छोरे के ऊपर तू? के गलत कहूँ मैं? अच्छी बात सिखाऊं सूं, माँ सूं उसकी। कई दिन हो लिए, सपोर्ट लागे मेरे ख्याल में। धरने पड़ेंगे जब मानेगी। ये बात है ना, वो छोरा ने कहो ना, तो वो सुधर जा। हाँ, तो छोरे तै मैं कहने की जरूरत ना सै, मैं सूं ना। दे, रट्टी पोले, यो एक काम है तेरा वैसे, इस सब ध्यान रखा करे। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। के बात रे, क्यूकर सुन्ना सा हो गया? मैं कोनी माँ। ना भाई, किमे तो बात सै। अरे यो के लाग रहा हाथ पे? सच्चाई बोली थी, उसका इनाम मिल्या है। के सच्चाई बोली भाई? किमे बताओगा हमने? के बात सै? बेबे, वो गोदू नहीं है, उसकी बेबे किते लंगवाड़े सेती हांड रही थी और मन्ने उनके घर क्यां ती बता दी, उनने मेरे मारे, या बात सै। हाँ भाई, फिर तन्ने बतानी जरूरी थी। आजकल भलाई का जमाना सै, तुड़वा लिए हड्ड। बता के काढ़या तन्ने? बेटा, सच्चाई के राह पर न्यूए चालदा रहिए, इसमें कठिनाई जरूर आऊंगी, फिर इसते भगवान खुश हो है। बाबू, थम इन्ने यही संस्कार दिए जाइयो और ये सच्चाई के रास्ते पे न्यू ही चालते रहंगे। कोई ना कोई चालती सांस पे मार जाएगा, फिर मैं विधवा हो जाऊंगी और इस संसार में चाहे किमे हो रहा हो, आंख मीच के निकल जाया कर। और के भाई, भाभी सही कहवै है, जे काल नै तेरे किमे हो गया तो मैं किसकै पूंछ बांधूंगी रै? मेरी राखी तो धरे की धरी रह जाएगी। यो दे रहा है शिक्षा, यो कोनी मानता, इस छोरे नै मरवा कर रहवैगा यो संस्कारी। किम्मे कोए कोनी मरे, अर सच्चाई के रास्ते पर हमेशा चालना चाहिए इंसान ने। तो सच्चाई या देख ले नी, हड्ड तोड़ राखे छोरे के, पकड़ ले जाके उसने, इब सच्चाई कड़ै गई वा? कलयुग सै, दिखदा कोनी के बाबू थमने? नकटा हो रहा है जमा। भाई, कित जा तू, मैं हल्दी का दूध लेके आऊं तेरे खातर। जा ले उबाल के ना। लो जी, छोरी म्हारी होगी आज तो। सुथरा काम हो गया जी, गोद भी भरी गई। ये तो संजोग की बात सै रिश्तेदार। न्यू कहा करें बेमाता लेख लिख दे है, किस ते किसका रिश्ता जुड़ना है। सही कहो जी। बाबू, यो काम तो हो गया, रोटी पाणी बनवा दूं के? ना, क्यां नै खुआवै है, न्यू ही भेजा रिश्तेदार। और म्हारी बेइज्जती करवाओगी के? खड़ी खड़ी देखण लाग रही, जाके रोटी बना दे ना। यो तो मजाक करे है जी, इसकी तो आदत है। सारा काम तैयार सै जी, सब्जी बना राखी, पूरी बना दूंगी, गरम गरम खा लियो। कोई बात ना बेटी, जा बना ले रोटी तू। Our new देख्या कर, मेहमान आ रहे हैं, बहू का माजना सा मार देगा। तो ये जबान इतनी चलाण लाग रही, इतना काम में ध्यान कोनी देंदी। अरे तो डट जा फूफा इब। मन्ने के कही है? बस। ए बेबे, चल तू भी भीतर नै हो ले, कोई बात ना, हो गया रसम ना। गोद में। ले भाई, आड़ै घर नै पड़्या सै, मन्ने सारी मार्केट में ढूंढ लिया तू। के काम सै? वो सारे जने इकट्ठे हो रहे हैं, चल तू भी। मैं कोनी जांदा। क्यां तै भाई? अरे मन्ने बेरा क्यां खातर बुलावैं हैं, मेरे तै मिलावट कोनी होवै। एक बार कुहा ले, चाहे 100 बार कुहा ले। घणा धर्मात्मा मतना बणै, इब सारे समाज तै न्यारा चालैगा के तू? मैं कहण लग रहा, चाल मेरे गैल। मैं समाज के खिलाफ कोनी, जो गलत काम करेगा ना, उसके खिलाफ सूं। तो बुलाण लाग रहे, सारे इकट्ठे हो रहे उड़ै, तेरे के दिक्कत सै जाण में? तू बीच में ना बोले। मैं बीच में कोना बोलती, भाईचारा एक रहवै ना, उस बरगी रीस ना होया करे। भाईचारा तो कुएं में पड़ेगा, मैं तो कोनी पड़ूं। तो गेला पड़ना पड़ेगा। एकला झंडा ठा रहा सै बस यो ईमानदारी का। एकला झंडा तो फिर ये न्यू हांडा का ठाए, कोई गेल ना लागै तेरे। ना लागण दे, मैं ईमानदारी तै जिया हूँ और ईमानदारी तै ही जीऊंगा। ओ पितर देवता, मैं न्यू ना कहंदी ईमानदारी पर ना चाल। फिर एक बार सुण ते ले उनकी, के कहवै है। न्यू कहा करें बड्डे स्याणे, बोल्या सुणै सबकी और करै अपणे मन की। अरे गंदे आदमियां की गंदी सोच होया करे, इस खातर मन्ने उनकी बात भी पसंद कोनी। अरे भाई तू जा, कह दियो उननै मैं कोनी आंदा। ये सारे गंदे आदमी जो इकट्ठे हो गए ना, जो 1000 रुपया गल्ला ठावै सै, 1 रुपया भी ना ठा पाओगा, दुकान बैठ जाएगी तेरी। कोई बात नहीं, दाणा पाणी मेरा लिख रहा ना, वो मन्ने मिलेगा, चाहे कोई किम्मे कर ले। कोई बात ना, तुम चले जाओ, मैं भेज दूंगी इसने। अरे समाज गैल चालता ए कोनी। आ जाएगा, कोई बात ना, लड़ाई ना करो, जाओ, मैं समझाऊंगी इसने। ये समझाओ। मैं सारा टोहया, रोटी घाल दे ना। रोटी तो घाल दूंगी थारे तै। मैं न्यू कहूँ थी, चाचा कुंडू आया था आज। के कह था? बाबू तै धमकी दे के गया है। क्यां की? बेरा ना, सारे जने इकट्ठे हो रहे, उनका के तो आज ही है। क्यां की मिलावट की बात थी? एक बात बता, जिस रास्ता पर जाणा ए नहीं, तो वो रास्ता क्यों पूछे है? बाबू जाणे अर वो दुकानदार जाणे, अपन के मतलब है? मन्ने रोटी घालणी के, रोटी घाल दे। किसी बावली बात करो हो, या बात सुणा पीछे भी थाने भूख लाग रही है। अगला मुंह पर साफ साफ कह के गया है, 1 रुपये का गल्ला ठा के दिखा दिए। अरे जो कुछ होणा है ना, वो होगा, ना टेंशन ले। थम इस घर के सदस्य हो और इस घर की समस्या ने सुण्या करो, थम तो काना पर के तारो हो। कोनी तारूं काना पै के, बाबू तै इबे बात कर ल्यूंगा। फिर पहले रोटी घाल लेगी मेरे। थम हाथ धो, मैं एक दो कपड़ा समेट के इब्बे आई। तावली आइए, अच्छा। ठीक सै। इब बोल, कित तै है यो माल? जी, मेरे दो आस औलाद है, इनकी कसम खा के कहूँ हूँ, मन्ने बेरा कोनी कित तै है यो। अरे हम तो जी इसी चीज म्हारे घर में कोनी बड़न देवां। ताई, पकड़े जाए पाछे सारे शरीफ आला ढोंग करया करें। अर इब यो थ्या गया। इंस्पेक्टर साहब, आप पूरी मार्केट में, पूरे गाम में किसे तै भी या बात पूछ सको हो, मेरे बाबू का ईमानदारी में के नाम है? हाँ जी, जिस दिन तै मैं इस घर में आई हूँ ना, उस दिन तै सच्चाई का साथ दे हैं। गलत तो सोच भी कोनी सकदे, करेंगे क्यूकर? ए छोरी, तन्ने कोनी बेरा, गां की खाल में शेर बड़ रह्या है। यो न्यू सोच्या, ईमानदारी का ढोंग करी जांगा अर मेरे पे किसे ने शक कोनी होगा, अर ये दो नंबर के काम करूंगा खुले। ना जी, थम गलत कहो हो। मेरे बाबू ने हमेशा कही है, अक बेटा सच्चाई का साथ दिए, वो भगवान खुश होगा। अर मेरा भगवान गलत कोनी कर सकता। हाँ जी, मेरा बाबू ना कर सकता ऐसा गलत काम। थारी खातर होगा यो भगवान, म्हारी खातर गुन्हेगार, अर गुन्हेगारां की एक ए जगह हो है, वा हो जेल में। ना साहब, या किसी ना किसी की चाल पाओगी। हाँ। मन्ने न्यू बता दो जी, शरीफ आदमी का कोई जीण का हक कोनी होंदा के? अच्छा, शरीफ आदमी इसे काम करया करे के? घर में लको लको दो नंबर का माल बेचे। थारे गेली बहसबाजी करण का मेरे धोरे टाइम कोनी, जो सबूत ल्याणे हैं ना, थाने में ले आइयो। आजा। बहस कोनी करदे जी, क्यों गरीब आदमी ने मारो हो? हम कोनी मारदे। बाबू, बाबू, स्याणा रोक ल्यो ना उन्ने। बेटा, देख लिया होगा ईमानदारी का फायदा, हैं? कर ली होगी शर्म पुलिस आळां ने थारी। कोई बात नहीं, मैं बात करूँ एक बार, तम भीतर ने हो ल्यो। हो लिए भीतर ने। इज्जत थी वा तो लुट ली। अरे दिल्ली तै जोगेंद्र बोल रहा है के? हाँ जी। भाई वो माल पहुंचा दे, कै बार फोन कर लिया तेरे धोरे। भाई साहब, मैंने आप तै पहले भी बताया था और ये भी बताण लाग रहा हूँ, इस माल में खराबी ज्यादा है। यो माल फिलहाल मार्केट में ना आण दो। फिर हमने ठेका ले रख्या है के दुनिया का? हमने तो रुपया तै मतलब सै। जो घटिया तै घटिया माल सै ना तेरे धोरे, वो भेज दे मेरे धोरे, कोई दिक्कत ना सै, सारा खपा दूंगा मैं। दुनिया का ठेका तो कोनी जी, लेकिन नू देख लियो, आदमी बीमार भी हो सके इस तै। वा टेंशन मेरी सै, तेरी कोन्या। भेज दे तू, हैं? कोई दिक्कत कोनी जी, आप जिसा गुड़ गेरोगे उसा मीठा हो जाएगा, मैं तो भेज दूंगा, मेरी पेमेंट डाल दो। इब डाल दूं थोड़ी हाण में, सप्लाई कल करवा दिए। ठीक सै। ये उल्टे काम करने छोड़ दो। 20 नुआ की कमाई हो ने, वाए बच्या करे आदमी के। क्यों, के उल्टे काम कर दिए मन्ने? घर के बारे में सोची सै। यो किसा घर के बारे में सोचो थम? दूसरे के घर में अंधेरा करके खुद का घर रोशन करना चाहो के? दुनिया में के हो रहा है, के ना हो रहा, वो के करना है तन्ने? अपने घर में तो चांदना हो सै। इसा चांदना मन्ने कोन्या चाहिए। दुनिया की हाय भी पड़े सै। ये अपनी ज्ञान की बात अपने धोरे राख्या कर। बस किमे कहण लाग जा तो अपने धोरे राख्या कर। एक टिंगर सै हाथ में लेण ने, ठीक सै? हाँ, तो वो मतलब बिगाड़ तो पहले ही दिया। क्यों खामखा ने जमा ए नाश करण पर तुल रहा है इस घर का? हाँ, तो मतना कह्या कर ना मन्ने, जरूरी सै? मन्ने शिक्षा मांगी थी तेरे ते, अक आके मन्ने नू नू बता? तो मन्ने गलत कोन्या सुहावै घर में। जिस धंधे ने तू गलत बताण लाग रही सै ना, अर जिस कोठी में रहवै सै, वे रुपये उस धंधे में तै आए थे। अर जो ऐशो आराम की जिंदगी तू जीण लाग रही सै ना, वे रुपये भी इस धंधे में तै आए थे। अपनी जुबान पर लगाम राख्या करे। कई बार कह रखी तेरे तै। रख रखी लगाम। अर मन्ने है ना, कोन्या चाहिए ऐसा आराम। मैं तो साबत रोटी खांदी ने आधी खा लूंगी, महल में रहण की बजाय झोपड़ी में रह लूंगी। फिर बस कमाई ईमानदारी की हो, बेईमानी की नहीं। मेरे लखै कित तै रह, ये घर में तो नुए चालेगा। तेरे बस की हो तो रोक के दिखा दिए। जा, काम कर ले। मैं तो मेरा काम ए करूँगी। फिर नू सोच लिए, इस ढूंढ का नाश हो लिया सै। अरे जो होगा वो देखा जाएगा। आई बड़ी। पवन, ओ पवन, परे नै हो ले, मेरे पैर किसे तै छुआ दूं। के बात रिश्तेदार? ये पकड़ो थारा सांग बांग। डिम्पल, के है यो? म्हारे भी कोई इज्जत होगी? तू गेट के स्यामी खड़्या होके नै म्हारा जलूस काढण लाग रह्या। थारे भी इज्जत सै, मन्नै तो आज ए बेरा पाट्या, बाप ओड कांड कर गया अर थमनै बेरा ए कोनी है। डिम्पल, रिश्तेदारी का मतलब बेरा के हो है? एक दूसरे का साथ देणा। लेकिन तू के करे है? घां नै कुरेटे है। अर मेरी भाण के ब्याह बिना रह जाएगी, लेकिन बेइज्जती ना करे। फिर ब्याह लिए, मैं कद नाटू हूँ, लेकिन आज तै अपणी रिश्तेदारी खत्म होगी है। बेटा, इसका बाप नै इसा कोई कांड कोनी करया, अर उसमें इस छोरी की के गलती है? यो रिश्ता क्यों तोड़ो हो थम? मन्नै रिश्ता तोड़ दिया नै, कह दी, अर आज तै अपणी राम राम। सुनो तो मधु। तू छोरी नै संभाल ले। तमने तो कह दी, मेरा कितना बड़ा टुक लग गया है यो। इब के करां बता माँ? बेटा, अपने उल्टे लाग रहे हैं, बेरा नी किस बल उतरेंगे ये। मेरे बाप नै सिखाई थी माँ, जिब घर में मुसीबत हो ना, तो चिड़ियां नै दाणे अर किमे धर्म करणा चाहिए। बस तू भगवान की भक्ति करी जा, ये दुख के दिन चले जांगे। अर ले जा माँ सामान। बेटा, अपणे तो भाग ए माड़े सैं, के करां? जिसी पड़ ज्या उसी ओट ले, परण निभाणा चाहिए। दुबळी नै दो साढ़ फालतू हो गए। कोई बात ना माँ। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। बाबू। हाँ बेटा। ताजा खबर आई है के थारे धोरै? ना तो, के होया? पवन आली बेबे का रिश्ता टूट गया। अच्छा रे। हाँ। या तो बढ़िया ही बात हुई। इसे घटिया आदमी के लिए ये काम होणा चाहिए। बाबू बेटा के राजी हो रहे सैं, रिश्ता टूटणा अच्छा ना होया करै। नू कह्या करै हैं, ब्याह ही छूट जा, फेर सगाई ना छूटणी चाहिए। जिसे लक्षण वे करण लाग रहे सैं ना, देख लिए उनका गाम भी छुटवावांगे। गाम छुटवाओगे? के बात, गाम भी थमनै मोल ले लिया के? इधर तो ये बात सै भाई, क्यूकर समझावां इसनै? समझाण की जरूरत ए कोनी। माँ तो चुपचाप बैठी देख तो सकै है ना, तू निचला ही घर नै टिक जाया कर बस। मैं तो घरां ए रहूँ हूँ, थारी की ढाळ है ना, डक डक ना हांडूं अर ना किसे के कानी बाती लागूं। मन्नै काम तै ही काम रहवै बस। थम समझ जाओ दोनों। जब ए तो माँ तू हमनै डोबेगी, कान खोल के मेरी बात सुण ले। म्हारे बाबू बेटा की बात किसे तीसरे आगै नहीं पहुंचा देगी। तन्नै नू ए इतना बेरा, जब हलवाई किसे के पाछै पड़ जाया करै ना, तब पतीली में खुरचण भी ना छोड़्या करै। कुंडू कह दे मन्नै, गाम में तै उनका हुक्का पाणी बंद करवाऊंगा अर धक्के मरवाऊंगा। इतनी उम्र होगी, इब ताईं तो काम अच्छा करया कोनी, कम तै कम एक काम तो अच्छा कर ले। माँ, ए माँ, तू राजी रह्या कर, सारी हाण माथा तोड़ी ना करया कर, जा, तू जा, कर ले। अरे मैं तो काम करूँ थी मेरा। बाबू, माँ के आगे थोड़ा घाट बतला लिया कर तू। अरे म्हारे कहे में तो बाहर की जाएगी या। समय के इरादे नर के कर ले, समय आवणी जावणी, माँ का ही भरोसा नहीं है। ओ भाई, थारी ये कहावत मेरे दिमाग में तो आंती कोन्या। क्यों मेरा दिमाग खराब करया करो तम? यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी ये क्या है जिंदगी। देखो जी, मैं आ तो गई म्हारे प्लाट में आप तै मिलण, पर मन्नै यो सब ठीक ना लागता। क्यों यार, सगाई हो रही है अपणी, अपणा पूरा हक बणै है एक दूसरे तै जाणना पिछाणना, बातचीत करणा। वाए तो बात है जी, बस अपणी सगाई हो रही है, ब्याह कोनी होया है। अर यो सब अच्छा ना लागता ब्याह तै पहला न्यू मिलणा जुलणा, जे किसे नै मैं देख लिया आपकी गेल, तो गाम राम में मेरे बाप की के इज्जत रह जाएगी? जणा जणा उसतै नू बात कह जागा, थारी छोरी तो ब्याह तै पहला बटेऊ तै मिलदी हांडै है। कुछ कोनी, नॉर्मल है ये तो आज के टाइम में। आप खातर नॉर्मल है, पर म्हारे खातर कोनी। चलो, अगर आपकी यही मर्जी है, तो मेरा आखिरी आणा मानियो यो। आपकी इज्जत में म्हारी इज्जत है। बुरा तो नहीं मान गया आप? ना ना पागल, तेरी बात का के बुरा मानूं था। बाकी फोन पर बात हो सके है। हाँ। चल, करूँगा मैं शाम को कॉल। ठीक है। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी। बुरा तो नहीं मान गया आप? ना ना पागल, तेरी बात का के बुरा मानूं था। बाकी फोन पर बात हो सके है। क्या है जिंदगी। करूँगा मैं शाम को कॉल। ठीक है। फराटा, घर ना है के? क्या हाल है भाई? मैं तो ठीक कोनी भाई। क्या बात है बेटा? छोड़ दाई, किस तरह आणा होया? इब के बताऊं यार, तन्नै जवाब ऐसा दे दिया। वो दिन तो तन्नै कहा था, अक कदे भीड़ पड़ जाएगी तो साथ दूंगा। आज क्या हो गया? वो टाइम और था भाई, इब तो सिर्फ काम की बात कर। बता, किस तरह आणे होए? भाई, सीधा पॉइंट पे आऊँ। तन्नै बेरा मेरा बाप जेल में जा रहा है, तो 50 एक हजार रुपये दे दे, उन्हें जमानत मिल जाएगी। पवन, तेरे खातर बिन ब्योंत लड़दा अर बिन आई में मरदा, पर जब तै ताऊ आला बेरा पाट्या ना भाई, बहुत दुख होया रे। क्यों, तेरे ते सीख्या है अगर जिंदगी में बस गलत आदमी का साथ कोनी देणा। तो तू खुद सोच, मैं तेरे कदम के गैल कदम मिला के कुकर चाल सकूं हूँ? फराटा बेटा, हाथ जुड़वा ले, हम मजबूरी में हाँ। अर ये ताने मेहणे मारणे छोड़ द्यो, म्हारा साथ दे द्यो, तेरे ताऊ नै कढवा ल्यावां जेल में तै। ताई, मैं तो कदे ते तेरे गैल हूँ, तन्नै माँ मानू हूँ, पर इब माफ कर दिए। फेर इब मन्नै पड़ोसण क्यों मानण लाग्या तू? शुरू तै माँ मानना था तो इब के बात होगी? के कसूर कर दिया इसा मन्नै? किसे के बालका की जिंदगी खराब करदे हांडो थाम, अर उसमें मैं साथ दूं, 50,000 रुपये दे दूं, 25-30 जमानत के, अर 20-25 खांदी हो, फेर वो ही गलत काम शुरू कर दे। भाई, तेरे गलतफहमी तै रहा। मेरे गलतफहमी है? हाँ, मेरा बाप इसा कोनी। चल, मैं गलत सही भाई, तू चाल आड़े तै, जा। फराटा, देख बेटा, आस करके आए हैं, साथ दे इनके पीछे। छोरा जो कहण लग रहा है, कति सही कहण लग रहा है। क्यों साथ देवांगे इनका? के सही कहण लाग रहे हो? मैं न्यू कहूँ, आंट में किसे का काम आया करे है। गलत का साथ देणिया गलत हो माँ, या बात समझ। चल माँ। इंसान के हालात इंसान नै गलत बनाया करे बेटा, अपणा फैसला करण तै कोई गलत ना होता। ठीक सै, तू चाल भीतर नै। देवर, ये तो बालक बुद्धि है, तम तो समझदार हो, तम तो सुण ल्यो मेरी। ए भाभी, हाथ जोड़ू सूं, अपणे बालका तै बाहर ना चाल सकता मैं, मेरे धोरै कोन्या रपिये। ठीक सै देवर, मैं भी हाथ जोड़ू हूँ, मेरे बुरे वक्त में तू काम नहीं आया ना। बस मैं एक तेरी देहली नहीं चढ़ूंगी। चल माँ। अरे गंदे की हमने जरूरत भी कोनी। एक जीती बाजी हार के मैं ढूंढूं बिछड़े यार को। बेरा के है, कौड़ी तो बात होया करे, अर दियोड़ा साथ होया करे। जै तेरे में कदे भी किम्मे भी परिस्थिति हो ने, तो अजमास के देख लिए, तन्ने दिखाई दूंगा, बताऊं कोनी। मेरे काम की नहीं। स्याणा, रोटी बण गई, घाल लाऊं के? मन्ने भूख कोनी। भूख कोनी? थम खा लो। के बात? कौन सी चिंता में हो? जब मैं न्यू कहा करती घर की चिंता कर ले, रोटी पाछे घाल दूंगी, जब तो ना भूख लाग रही, पहले रोटी चाहिए थी। बस या एक कसर रह रही थी, तू और ताने देण लाग जा। स्याणा, मैं ताना कोनी दे रही, मैं तो उस तकलीफ ने बूझण लाग रही हूँ जो थमने दुख देवे है। अरे, या तकलीफ तो हंदोस्ती देण लाग रही है। फर्राटा नू कह था अक मैं तन्नै कदे भी धोखा कोनी दूं। अर इब गाल में मिले है ना, तो भी नू नीची गुद्दी करके ना, अर बोले कोनी, लिकड़ ज्या है। स्याणा, अपणे माड़े दिन है, और कोई है बणी बणी का है, बिगड़ी का साथी कोई कोन्या। बस एकला था, नू भीतर सा भर आया। थमनै सोचण की ना किमे जरूरत कोन्या। अर नू कह्या करै, जिस माणस की गैल उसका परिवार हो, वो हर मुसीबत तै लड़ जाया करै। फिर तम क्यों सोच रहे हो इतने? दोस्ती तो थी। ना, ठीक सै, घाल रोटी, मत करूँ। ल्याऊँ हूँ मैं। तो बेटा, इतने रुपये कड़ तै ल्याया? तन्नै मेरी जमानत कराई? इसके भाई नै दिए हैं। तो कर्जा कुकर पाड़ेगा? बाबू, रुपये तो लिए ओड़े दिए जांगे, बस थम ठीक रहो। बाबू, पुलिस आळां नै मारे मुरे तो नहीं ना तेरै? ना बेबे, पुचकारेंगे वो उड़ै ले जाके इसनै। ना, पूछांगे। इसी किमे बात कोनी थी। बस यो परिवार, बाहर की हवा, जनता, या कोनी दिखै थी, बाकी तो मैं ठीक था उड़ै। फिर भी स्याणा, कोई भला कोनी होंदा पुलिस आळा। रुक जा तू एक बार भाई, तड़कै सामान सुमान ल्यावांगे। दिवाली के चार ही दिन रह गए, खोलणी भी तो है। किसकी दुकान खोलेगा? तेरे जाणे के दो दिन बाद ही सील करवा दी थी दुकान तो मार्केट आळां नै। तो दुकान बंद कराण का के मैटर था? वा चीज तो घर नै पाई थी ना। तम वा कहावत कोनी बताया करो, किसे बणिए कै एक पांख लिकड़ आई। अर वा जिस तरह एक नै सुणी, दो नै सुणी, अर ऐसे फैलदी फैलदी है ना, वो कबूतर बण गया। या अपणी बीमारी छोटी सी थी, लेकिन पूरी मार्केट में नू हो रही है अक मिलावट आपां करां दुकान में। बहुत बुरा हाल हो रहा है, मेरा तो घर तै लिकड़ना मुश्किल हो रहा है। 12 महीने का त्योहार है, यो ही कमाई का सीजन, और इसे में दुकान सील कर दी। सिर पर दिवाली आ रही बेटा, किमे ल्या के देख ल्यो, सामान समून अपणा घरां ए धर ल्यो। अरे कोई बात कोनी, मैं किसी हलवाई तै बात कर लूंगा, उसकी दुकान पर लाग जाऊंगा, किमे तो आवेगा। अच्छा, एक तो थारा नाम था, इतने बढ़िया एक नंबर के हलवाई थे, अर इब किसे कै नौकरी करोगे? ना, अपणे घर नै रहो, कोई जरूरत कोनी। के बात करे बेटा, मुसीबत में तो राजा हरिश्चंद्र नै भी भंगी के घर पाणी भरणा पड़ा था। तो बाबू, पहले थम 10 माणसां नै काम दिया करते और आज खुद काम खातर हांडोगे। टाइम घड़ी हो बेबे, सब क्यां का। कोई बात ना, चिटनी रोटी खा लेंगे। गरज में गधा बाप बनाणा पड़ै है। कोई बात नहीं, कर ले तू चाय बना के ले माड़ी, जा। बेटा, नू हाथ पै हाथ धर के भी कोनी बैठ सकते। कोई बात कोनी, तम बैठ जाओ, बैठे माँ, चल। के बात ईमानदारी के देवता, मन्नै नू सुणी है तू उड़ै राजगद्दी बिठाया था। चाचा, क्यों बेफालतू की बात करो हो? रहण दो ना। अरे हालचाल तो बूझूं हूँ मैं, इसमें बेफालतू की बात के होगी? कोई बात ना बेटा, इसका टेम सै, ले लेणे दे मजे। दिवाली पर कितने क्विंटल मिठाई बना ली है? बाबू, यो किमे घणा कोनी बोलदा? कोई बात ना बेटा, इसका टेम सै, बोल लेगा। मैं तो एक ए बात समझाऊंगा जी, महाभारत हुई ना, तो दुर्योधन कै धोरै बड़ी सेना थी और पांडवां धोरै छोटी सी थी। जिब युद्ध नू होणा था ना भई सवेरे युद्ध होगा, तो कृष्ण भगवान नै बेरा के कही थी, "ए युधिष्ठिर, शांति दूत भेज उनकै धोरै।" नू बोल्या, "प्रभु, मैं शांति दूत भेजूं, मेरे ती वे किमे देंदे भी कोनी।" नू बोल्या, "रे, तेरा धर्म का पाला मजबूत हो जाएगा।" तो हम ही तो अपणा धर्म का पाला पे खड़े हां। कितनी ए बोल मार ल्यो, म्हारै कोई टेंशन कोनी। आ जाओ बाबू। कलयुग सै बेटा यो, धर्म का बोलबाला कोन्या आज के टाइम में। साथी में लाऊं था इसनै, मान्या कोन्या, होया ना दुखी। कुंडू, मैं हमेशा सच के राह पर चालूंगा, चाहे कितनी मुसीबत आ जाओ। या बात फेर कहूँ तेरे ती मैं। सच्चाई के रास्ते पर चलण आळे के पां भी दुख्या करैं तगाजे तै। आए नथिया, पराठा आया के? अच्छा, बेरा ना कड़ै गया है। के हो गया? क्यों भूंडा मुंह कर रही है? भूंडा मुंह तो साची कर रही हूँ, त्योहार का तो दिन सै और वो छोरा इब तक ना आया है। अरे बाळक सै, चला गया हो किते, आ जाएगा। क्यों खामखा ही भड़क ली यार तू? तो भड़क तो साची है, मन्ने कही भी थी भाई किते ना जाणा आज, फिर भी चल्या गया। क्यों, मेरी तो सुणाई करे कोन्या, फिर भी बहुत टाइम हो गया उसने गए ने। त्योहार के दिन छोटी मोटी पार्टी करण लग गया होगा। पार्टी? क्यों, के गलत बात सै? थामने तो किम्मे गलत ना लागे, न्यू भी सोच लिया करो, अक छोरे की जिंदगी खराब थम ही करण लाग रहे सो। ओ बाबा, ये त्योहार आले दिन सै ना, ये प्रवचन रहण दे, हैं? बकस दिया कर कदे कदे। ठीक सै, बकस दिया कर, मैं किते ना फांसी तोड़ दी थमने, बस वो छोरा घर ना आ जा। अरे फराटे, बेटा किस तरह लगी है चोट? बाबू, बाइक पे एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट? काटड़ी आगे आ गई एकदम, उस ते बचाण के चक्कर में खंभे में लग गई। देख, त्योहार के दिन के होया सै घर ने? कोई बात ना चाचा, यो बच गया ना, मैं तो शुक्र मनाऊँ हूँ, इसके लंबी उम्र लावे। और चलो बाबू, अपना चलांगे। पवन, के बात रहे, उड़े तड़प तड़प के मर जांदा, वो ठीक रहंदा। फिर कम तै कम तू मेरे धोरै आके नै या बात तो कोनी कहंदा अक चाल बाबू, आप चलांगे। ओए, पागल है के तू? मेरी उम्र तेरे लाग जा। तेरी तो उम्र लाग गई यार, उड़े पड़्या रहंदा, तड़प तड़प के मर जांदा। आज कित फराटा खड़्या पावै थारे। पवन बेटा, हो सके तो मन्ने माफ कर दिए। मैं तो थारे घर का दिया बुझाण चाल्या था, अर तन्ने म्हारे घर का चिराग बचा लिया। मतलब कुंडू, जो इतना कुछ होया, उसमें तेरा हाथ था? हाँ भाई, मैं ए था थारे घर में आग लगाण आला। वो तन्ने मेरी बात ना मानी थी ना उस दिन, तो रात ने मैं थारे घर ने गया था और वो दो नंबर का सामान मन्ने ही धरया था। पुलिस ती खबर भी मन्ने ही दी थी। तन्ने शर्म नहीं आई कुंडू? हैं? जब ए तो कहा करें, अगर दूसरे खातर खड्डा खोदे ना आदमी, तो वो खुद गिरया करे। आज देख ले, जवान बेटा कड़ी बरगा चल्या जांदा तेरा, म्हारा बुरा करदे करदे। भाभी, मैं घबरा गया था। मन्ने न्यू सोची, अगर यो प्योर माल बेचेगा, तो इसकी दुकान का नाम होगा, इसकी मिठाई बिकेगी। यो के दुश्मन था फिर तेरा? भाई ए तो था। अक भाई ए भाई का दुश्मन हो जा सै, हैं? चाचा, थारी वजह तै मेरे बाबू ने जिल्लत की जिंदगी जीनी पड़ी है, जेल की हवा खाई है इसने। अरे बेटा, गलती होगी। कदे थारे बाप दादा ने पुलिस कोनी देखी? अरे तेरा बड़ा भाई पुलिस में गया, थू है इसा भाई पे। यो तो म्हारा परिवार में एकता थी, जो इतना कुछ होया बाद भी डिगमिगाया कोनी, संभल गया। और ना तो थमने तो बर्बाद करण की सोच ली थी। कुंडू, कहा करें ना, झूठ के पाँ कोनी होया करे। आज वो सच साबित हो गया। सच जीतता जरूर है, थोड़ा टेम लाग जा है। भाई, मेरे सारी समझ में आ गई। भगवान की लाठी में आवाज नहीं है। भाई, जो होगी उस बात ना छोड़, छोरे ना संभाल। देख लिया के परिवार तो परिवार ही हो है, दूसरा कोई किसे का ना होया करे, और गलत का नतीजा तो गलत ही होया करे हमेशा। आ गई मेरे समझ में, क्यों शर्मिंदा करे सै? ई छोरा ने क्यों दुखी कर रहा है? लेटा दे खाट पे इसने, तेरे तो शर्म लिहाज कोना रह रही। ताई, शरीर में दर्द बतेरा है, पर जब तक थम माफ नहीं करोगे, अपनी तो न्यू भी एक पैर पर तपस्या चालेगी। भाई, तेरा छोटा भाई सूं, कर दे ना माफ। ठीक सै, कर दिया माफ। न्यू काम ना चाले। तेरी माफी जब मानूंगा, जब आज म्हारे गैल सारा परिवार इकट्ठा होकर दिवाली मनाऊंगा। मान लूंगा, अर चाल भी पड़ांगे। तन्ने भी मेरी एक बात माननी पड़ेगी। बोल भाई। हमेशा सच्चाई के रास्ते पर चलना पड़ेगा, बेईमाना नहीं करेगा। और कदे मिलावट नहीं करेगा। हाँ तो पक्का भाई। चलो। ले चाल छोरे ने। राम राम जी। यो छोटा संदेश देने की कोशिश करी है, कमेंट करके जरूर बताइए कि थमने किसा लग्या। देखो, वैसे तो दिवाली पर हर एक आदमी मिठाई ल्याण जा है, और कई दुकानां का नाम भी है, हम किसी का नाम कोनी लेंदे, मशहूर मिठाई, फलानी मिठाई। तो इस तरह इसकी दुकान का नाम था, तो इसने जलन हुई, यो सोची कि मैं अपनी तरफ मिला लूँ। तो जो सच्चाई के रास्ते पर चलेगा ना, हमेशा उसकी जीत होगी। और यो त्योहार आण लाग रहा है भाई, एंड बैंड खाना ना खाइयो, देसी खाना तो मैं एक ए बताऊंगा, हलवा बना लो, चूरमा बना लो, अपने बुजुर्ग खाया करदे। देखो कितनी कितनी उम्र हुई थी, 100-100 साल। बिल्कुल। अर इब नू कह दे है ना, यार अब त्योहार है, जाओ जल्दी से लेके चाउमीन बर्गर ले आओ। भाई, यो लीवर ने खराब करे है, या रियल बात है। आदमी का जिब समझ में आ जाए, तकलीफ हो जाए। पर पवन सर, खा बेशक ल्यो, जींदे तो कोनी इतने साल जितने पहले जिया करदे। कोई बात नहीं जी। जय हरियाणा, जय हरियाणा, जय हरियाणा।